जय जोहार संगवारी, अभी हमन आए नवा रायपुर गांव में एक ठो, जहां अभी किसान आंदोलन चला, 4-5 दिन से काफी चलते हुए आत हे और अभी किसान मन के राय सुनथन कि काबर अतना शांतिपूर्वक बैठे हे, तो ओकर राय जानथन। चलो, तो यहाँ आप मन कैसे आए हो गा? राघव भैरव कहीं नहीं जाने मोर कल्ला, मैं बताऊँ। अभी यहाँ आप मन का करत हो गा? हमन यहाँ आंदोलन करत हन। का का आंदोलन करत हो? जो सरकार मन हमर कम रेट में हमर जमीन ला लेके ज्यादा में बेचत हे, अउ हमर लोग लइका मन ला काम दूं कि अउ काम नहीं दे। अच्छा। तुमन रोगहा हो, तुमन रोज वीडियो बना बना के एक ठो दिखाओ नहीं, कहीं काम देखो ना हमन हा। क्या बोला तूने? वो आही, वो आही, अउ आही ना तो वीडियो लाइक सब्सक्राइब जरूर करू। हाँ। अउ तुमन का देखत हो, तहु मन लाइक सब्सक्राइब करो। तो चलो एक दो झन किसान मन से बातचीत करथन, ओकर मन के का राय हे देखथन। जैसे कि सरकार ह आप मन के आंदोलन नहीं सुनत हे, तो आप मन कतना दिन तक ये मेर आंदोलन करते रहू? तो वहाँ दे डोकरा बाबा आवत, ओकरो का राय हे, ओकरो राय सुनथन। अतना डोकरा हो के बावजूद भी आवत हे। तोर का राय हे गा इहाँ? देख बेटा, ए मन ह गरम खून ए रे। ए मन ह अपन जवानी में कुछु काही कही तहन अपने अपन झगड़ा लड़ाई में उतर देही। अउ हमन ह हमर ए आंदोलन ला गांधीवाद तरीके से शांति से निपटाना चाहत हन। आखिर कब तक नहीं सुनही हमर आंदोलन ला, हमर आवाज ला सरकार? एक न एक दिन सुनही बेटा। तो ये बाबा के भी ऐसी राय रहिस हे। चलो तो फिर आप मन जय श्री शिक्षा, जय श्री शिक्षा। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। जय श्री शिक्षा, जय श्री परीक्षा, जय श्री शिक्षा, जय श्री परीक्षा। तुमन टेंशन काबर लेथा मोर भतीजा हो? अभी तुम्हर कका जिंदा हे, तुमन हा पास होहू, टेंशन ले वाला बात नहीं हे। यहू साल ऑनलाइन एग्जाम करा देव तुहर मन के, त कका भी जिंदा हे रे, का के चिंता, कका जिंदा हे, ए कका जिंदा हे रे। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के भूपेश कका। और जैसे कि काली आप सब झन ला पता है कि मजदूर दिवस हरे, त मजदूर दिवस के उपलक्ष्य में हमन सब कोई बोरे बासी खाबो। अउ ओ दिन ला मजदूर किसान भाई मन के नाम से बोरे बासी दिवस के नाम से जाने जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भुइयां मा भुइयां मोर छत्तीसगढ़ के। दीदी, देन बासी देना वो, भूख लागत जोर से। बासी नहीं है, भात है तो। नहीं है। त अइसे करना, भात ला बासी में बोर के लाना। आज बासी दिवस है, त बासी खाहूं। इहाँ के माटी मा सोना उपजे रे, कहिथे धान के कटोरा, जेहा करथे इहाँ बसेरा, हो जाथे इहीं के। प्याज तको लान दे। अइसन हे माटी मोर छत्तीसगढ़ के, हो जाथे इहीं के। अइसन हे माटी मोर छत्तीसगढ़ के। इहाँ के बोली भाखा नीक लागे गा। फिर आज हमन हा ये बासी दिवस के का जरूरत हे? हमन तो ये बासी ला रोज दिन खाथन, तभी तो रोज कमाए जाथन। फिर हमन ला ये आज बासी दिवस के जरूरत नहीं है। कका, जे हमर पेड़ मन कटत होती, जेमा हमन ह कमा के थकथन त सुरताथन, वो पेड़ ला पहली बचा कका। ये बासी तो अउ आन दिन खा सकत हन, अउ वैसे हमन छत्तीसगढ़िया अन त ये बासी ला रोज दिन खाथन। कइसे गा कका, किसान मन ह, बिचारा मन ह अतका दिन ले भूखा प्यास आंदोलन करत हे, ओकर ला नहीं सुनत हे। अउ लइका, निपोरवक लइका मन ह दो दिन का गेट ला हला के जइसे शिक्षा वइसे परीक्षा करिस, ओकर ला ऑनलाइन कर देथे। एला ते अभी नहीं समझस रे, ते अभी लइका हस। एला किथे राजनीति। का किथे? राजनीति। ए मन ह का हे, चार गांव किसान मन बैठे हे। अउ लइका मन ह भी पूरा छत्तीसगढ़ के। वोट कोन दिही? पूरा छत्तीसगढ़ के हे कि चार झन ज्यादा पढ़ही? छत्तीसगढ़ के मन। एला किथे, तेला किथे वोट के राजनीति। काय कहिथे? वोट के राजनीति। समझ गेस? समझ गेस। देख गा कका, हमन ला ये चाहिए, वो चाहिए, ये सब नहीं चाहिए कका। हमन ला हमर पेड़, हमर छत्तीसगढ़ की सुंदरता चाहिए कका। आप मन हमर हसदेव ला मत छीनव हमर मन से। एक बार हमन हा बिजली के बिना हमर जीवन के कल्पना कर सकत हन, लेकिन हरियाली के बिगर, ए हवा के बिगर हमन कल्पना नहीं कर सकन। अउ रही बात ऑनलाइन क्लास करे के, त नतीजा देखे ले। ए मोर गोबर। नहीं, ये मोर गोबर। मोर गोबर हे। नहीं, मोर गोबर हे। मैं गाय गोबर कहिथंव। बीने बर आए हंव। मैं बीनहूँ। मैं बीनहूँ। मैं बीनहूँ। मैं बीनहूँ कहेंव ना। मैं बीनहूँ कहेंव ना। मैं बीनहूँ कहेंव ना। ओती ल देख ड्रेस, अब एती ल देख। शिवम। ए हाल हे कका, माफी चाहत हन अगर वीडियो मा कुछ गलती होही त। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर कर दो। Thank you.